परेतिन गा। परेतिन? हो। कहाँ के परेतिन आज हे चंडाल? ओकर पुछी खूंद डारे रहेंव गा। हाँ? वो ओकर पुछी खूंद डारे रहेंव। पुछी खूंद डारे रहे? हाँ। त कैसे तोर पेट ह धुकधुकात हे रे? धुकधुकी मत गा। हैं? हाँ। अच्छा। आओ, का कहा सुने? का कहाथे? धनिया पत्ती, मिर्चा, बरबट्टी अउ सुकसी ले ले, अउ ले लेहू छाटी रौनी मार के, ले लेहू छाटी रौनी मार। अरे बाबू, वइसन नहीं कहत होही रे। कैसे कहत? अरे ते जानथस नहीं। हाँ। हमर गांव में सबेरे सबेरे रोज के साग भाजी बेचइया मन मरारिन मन आथे। आथे। हाँ, है ना? हाँ, हाँ। धंधा धरे ते में रोज के सबेरे सबेरे घूमथे। हाँ। हो सकथे साग भाजी बेचइया होही। होही। हाँ ना। जा पता लगा के आबे। मैं हर ना हाँ। जाए बर जातेंव गा। कैसे हो गे? मोर हाथ गोड़ कांपत हे। हाथ गोड़ कांपत हे? त ओती जाने त पर हे। भाई अपन आप ला बड़ा होशियार जतात रहे हस। ओती जान ताकत रिहिस न गा। ओती जान ताकत रिहिस हे? हाँ। अब ताकत कहाँ चल दिस? उतर गे। ले देखे। अरे बाबू, वो ताकत ला, वो हिम्मत ला उतारे के नोहे। हाँ। वो ताकत ला अउ बढ़ाए के अउ जेकर सन वो सामने वाले से संघर्ष करे के। हाँ का? हाँ। हाँ। त तोर में ताकत ला बढ़ा अउ जाके वो कोने तक पता लगा का। ते एक काम कर ना। हाँ। वो ताकत के दवाई कहाँ मिलथे? ले देखे, वो ताकत के दवाई हा इही गांव के दुकान में मिलथे। ना जतिया नहीं ही तो। मैं पूछों का ये गांव वाले मन ला? अरे बाबू, वो ताकत के दवाई तोर करा हवे, स्वयं करा। मोर करा हवे? तोर करा हवे। मने मोला एकदम ताकत लगा के ताकत लगा के जाना है। अरे ते हिम्मत मत कर। काबर? काबर जी? मैं अभी जा रहा हूँ। हाँ। मैं 2 मिनट में आता हूँ। हाँ। तुम 5 घंटा इंतजार कर। ले देखे, ले जा बाबू, ले जल्दी जा। हाँ। जल्दी जाके पता लगा था। एला कैसे पूछों यार, पूछों ते। लेकिन हिम्मत करना पड़िया होता। ये बाई। ऐ काय भाई? कलई हे दाई। मैं हा तोला ऐसे कथों बाई। ऐ का कथस भाई? तुमन ओकरे किल्लो कैसे लगा हो कथों? ऐ का के गा? तुहर सुकसी के कथों। ऐ वइसन वाले नो हों भैया। हाँ। ऐ मैं कहीं बेचैया वाले नो हों गा। ते बेचैया वाले नो हस? हाँ भैया। त कैसन वाले अस वो? सुनत हस भैया। हाँ। मोरे राजा। हाँ। मोर धनी। हाँ। अरे देश गे हे गा। हाँ। ओकर इंतजार करत करत ओकर गुहार ल पारत आवत हों भैया। हाँ। ते अतिक बेर ले आवत नहीं हे गा। नइ आथे। हव भैया। तोर पति ह। हव गा। तोर धनी ह। हव भैया। तोर स्वामी ह। हव गा। तोर परमेश्वर ह। हव गा। अतिक झन में एको झन नइ हे वो। ऐ वइसे बात नो हे गा। हाँ। सबको मिला के एक ठन होथे गा। एक ठन हे। हव गा। ते एक काम कर भाई। ऐ का काम तोर पति हर नइ आथे। हव गा। तै डायरेक्ट मोला बलाने ना वो। अरे लाग लाग लागे तोला रे। रंग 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 रंग। दादा। ले। अभी तो हिम्मत करके कह रही तू। पता नहीं का हो गे भाई मोहल्ला के। ते मोला मारे खवाए रे पौना। ये देखो। ये चैतू, ये चैतू। उठ ना जी। उठ। अरे उठ ना यार। अरे उठ ना भैया। अरे, अरे बने खड़े हो ना यार। अरे बने खड़े हो ना जी। मोर सफल हो जान हो गे रे। अरे बने खड़े हो कथों ते बेईमान ला। का हो गे? मोला अइसे धरिस। हाँ। अउ फटाफट, फटाफट, फटाफट मारिस गा। अरे भाई, महान नहीं तो। ओए। उही हा। कोन उही हा? वो टूरी जात हा। टूरी जात हा? हाँ। अरे टूरी जात नहीं कहे रे बाबू, ओला माई लोगन कथे। माई लोगन टूरा जात हे का? वाह। ले देखे, टूरी जात अउ माई लोगन एकेच होथे। हाँ। काबर मारिस? मैं तो ओला कुछुच नहीं कहे हँव। अरे कहीं कहे होबे तभे मारिस। भगवान कसम भैया, मैं वो राम शब्द नहीं बोले हँव। राम शब्द नहीं बोले हस ना? हाँ। अरे त फाजुल के फाजुल तोला कइसे मार दिस? बिना मतलब के मारने वाला होथे कोन? हाँ। भैया। हाँ। ते ओला पूछ के आ तो। पूछ के आहूँ? हाँ। पूछ के नहीं आँव, चल दोनों भाई जाबो, तोला मारिस कइसे कर। चल। चल तो। चला। वो दे, वो दे। ए भाई। ऐ, काय गा? ये मोर भाई ला, छोटे भाई ला ते काबर मार दे हस? ऐ, ओला काबर नहीं मारहूँ गा? का कहि दिस अइसे ते मार दे? का बोलिस त ओला पूछे रहते नहीं गा? अरे मैं ओला पूछेंव त वो कथे मोला, मैं कुछू नहीं कहां भाई, लेकिन मोला मार दिस अइसे कहिके ओकर कहना हे। अरे, अरे, बिना बोले कोई मार दिही का? अइसे तो नहीं मारे, पर का कहि दिस मोर भाई हा, ये कहा तो। भैया। हाँ। आज मोर राजा हा, हाँ। मोर पति हा, अच्छा। मोर स्वामी हा, हाँ। परदेस गे हे। ये तो बढ़िया बात हे। आज ले आवत नहीं हे कहिके बोले हँव गा। हाँ। त वो मोला का बोलथे? का बोलथे? अतिक दिन ले नहीं आथे त मोला बना लेगा, अइसे बोलथे, नहीं मार गई। अइसे बोल दिस? अइसे बोल दिस गा। ओहो, देख तो चंडाल अउ कहींच नहीं कहे हँव कथे। रहा भाई, तोला जब अइसे कर दिस, रहा ओकर करे जा लेने। देखे बेईमान हा, अगर मान ले जाए वो बाई करे जाके मैं उटपुटान कहि देतेंव, त बाई हा महूँ ठठा डारतिस। अइसन तो हे। अरे चेतू, जा जी, तोला बलात हे, जा। अरे तोला कहत हँव, ए डाया। अरे बाबू, ते ह काबर वो उटपुटान कहि दे होबे, मोला बना ले कहिके? मैं कहाँ उटपुटान बोले हँव जी? त? अरे काकरो दुख ल हर दिस। हाँ। वो कितना बड़े बात हे। अइसे का? त? अने ये दुनिया के ठेका ते ह ले हस। ठेका वाले का बात हे भैया? त जी। वो किहिस, हाँ। मोर पति हर, हाँ। कहाँ गे हे त आज ले नहीं आथे किहिस। अच्छा। मने तोला विपत्ति में हस बाई, हाँ, हाँ। ओकर हाथ ले मोला बना ले कहेंव। वाह रे चंडाल, नहीं तो ये अच्छा बात नहीं हे भैया। हाँ। अब वो कोन ए जानत हस? कोन ए गा? अरे ये गांव के वार्ड पंच हे, महिला मंडल के सदस्य हे। वो हर ये गांव के महिला मंडल के सदस्य हे। हाँ, वार्ड पंच घला हे। ते मोला नहीं जानत हस गा? कइसे? वही महिला मंडल के मैं तो गुंडा हँव जी। वाह रे गुंडा वाले नहीं। देखे दाई हो, एला कब ले एला तुँहर महिला मंडल के गुंडा बना हो, ये गुंडा ल देख। ये गुंडा हे महिला मंडल के। त जी। वाह रे, वाह रे, वाह रे। अरे बाबू, हाँ। जाके ओकर से माफी मांग। मैं माफी मांगूँ? हाँ, माफी मांग। ले ठीक हे, माफी मांगे में हाथ नहीं खियाए ना, हाँ। गोड़ नहीं खियाए। चल माफी मांग ले। ले ठीक हे, मैं जात हँव भैया। ए, सुनत हस दीदी? ऐ, काय गा? मैं हा तोला उल्टा सीधा बोल परेंव दीदी, मोला माफी दे। हाँ भैया, वो तो हो जाथे गा, कम ज्यादा। चलो भैया, अभी तीनों मिल के देख लेतेन गा। हाँ। हमर स्वामी आवत हे कि नहीं तेला। चल दीदी, चल वो। ले भैया। चल। एकर ले हमर घर सियान हा कहाँ जाथे, कहाँ नहीं जाही। बिहनिया के निकले हे दाई हो, अभी ले नहीं आए। काकर घर बैठथे, काकर घर नहीं हो, लात कुटे ले। ए डोकरी दाई। अरे, का होगे, का होगे? अरे, तोला का होगे वो? आई, देख ना, निकले। हाँ। बिहनिया ले, अतिक में ले आए नहीं। हाँ। काकर घर आथे, काकर घर नहीं। मैं का कहत हँव? हाँ। मोर डोकरी दाई का होगे, तरमर तरमर करत हे। आई, तो का होगे बाबू, का होगे? त ते मोला केंदिया देबे वो? हाँ, केंदिया हूँ नहीं दिखा। अरे, ते कोन ला खोजत हस? आई, तो डोकरा बाबा ल गा। या, डोकरा बाबा ल खोजत हस? हाँ। ते डोकरा बाबा के बात ला पूछे डोकरी दाई। ए दाई, का होगे गा? मोर दिमाग खराब हो गे। हत्ती? हाँ? बमनी खाटेल में नहीं। हाँ। बीच में अपन बइठे रहय। कोन हा गा? हाँ। कोन हा? बाबा हवा। हाँ। अउ आजू बाजू में नहीं। हाँ। दू झन टूरी मन बइठे रहय। आई? गऊ, मैं देखेंव ना, मोर दिमाग इतना खराब हो रहा है। अउ का करत रहिस गा? अउ अइसे कहत रहय। कोन हा? ते मोला खवा ना बबा, अइसे कहय टूरी हा। टूरी मन हा? हवा। अइसे? हाँ। हाँ। ते मोर रहत ले चिंता मत कर, कहत हे। अइसे हाथ ला रखे रहय। तब? डोकरा। डोकरा। हाथ तो दे ले, हाथ तो दे ले डोकरा ला। अब्बड़ घुसिया हस का डोकरा। आज कइसे नइ घुसियाहूँ गा? हाँ, तोर गुस्सा वइसे ठीक हे। बबा कहूँ एक ठन बात बताओं का वो? अउ का बात हे? अउ नहीं, एक दिन ओइसने सपड़ गे। अधिया का? ये दे, छुरिया करा। हाँ। मैं उहाँ ले आत रहेंव। हाँ। वो हर ओती ले आत रहय। मने गोपालपुर रोड ले वो। अच्छा। त मैं कथों, "कहाँ गे रहे बबा?" अइसे कथों। अई? हाँ, "मैं गोलू लाल गे रहेंव," कथे। मैं अकबका गेंव डोकरी दाई। हाँ, "बबा, ते गोलू कहाँ हे गा?" अइसे कथों। मैं तो खीसा म धरे हंव रे गोलू। कहीं रंग रंग के गोठियाथस का तहूँ? खीसा म लबारी मारथस कि कइसे करथस का? ते गोलू ल नइ जानस वो? कोन गोलू का? आजकल वही अतिक जड़ गोल वाले पौवा रथे तेला। अरे, वहू ल धर लिस का? हाँ, बेइज्जती होथे कहिके दारू नइ कहय, दारू पौवा नइ कहय, गोलू कथे। अरे, मैं अभी सुनत हंव अइसन नाम ला गा। हमू का जानतेन बबा, तुंहर घर बबा किहिस त जानत हन। अई? हम जानतेन घलो नहीं। अई, ते अभी जात हस का? हाँ। ले जा तो जल्दी भेज ओला, जल्दी तो भेज ओला, आज तो डोकरा लान दे। ओहो। डोकरा लान दे ओकर, देख ले का करूँ। डोकरा लान दे कहत हे, डोकरी। ए सियान, ते आ तो ले ले। कइसे करबे डोकरा? लोकेश। आय, कइसे करबे? लोकेश, लोकेश। मैं आंव का? आय? का नाम हे? ले आंव का? अउ मैं आंव का? डोकरा बड़ करे गा। ते मोला का मारबे डोकरा? ते घर में जा, तोला डोकरी मारही। हाँ, मोर से मत इतरा रे बाबू। हाँ। देख लेबे, एक आध दिन रहूँ ना अउ, हाँ। तब तोर मजा ल बताहूँ रे बाबू, देखबे। का मजा ल बताबे? हाँ। जा, जा, जा। हाँ, हाँ। घर में तो जा। आ तो ले लेते हैं, आ तो ले ले। का बताओं संगवारी हो, हमर घर डोकरी देख ना, वो गली में जाके हमर घर डोकरा कहाँ हे, वो गली में जाके हमर घर डोकरा कहाँ हे, जा ले ले तब मजा बतात हों। तेरा देख तो। कहाँ बता? ये कहाँ बता? आई, ये तो हमरे घर डोकरा सही लगथे। और आँखी काना, दिखे कि नहीं दिखे, दिखे कि नहीं दिखे, कतो। मर बन के ऊपर में झपाथा। ये कइसे देवारी गरवा के बकाथे हा? हाँ, देवारी गरवा मैं नहीं लगे, ते लगे देवारी गरवा, जाओ ना। अरे राहत ले ले, राहत ले ले। का हो गे बोल तो? त कइसे नाक के भोंगरा म डाल दे? नाक के भोंगरा में नहीं देखा। ले देखे दाई हो। आँखी काला मूंद के रह गे। अरे मोर आँखी नहीं दिखे, नहीं दिखे, तो दोनों ठो आँखी डग डग ले दिखत हे, हाँ। नहीं देखते। अभी आके दे रहा है, अभी आके। ले देखेगा। अरे मैं कहाँ गे रहेंव तेला मैं जानहूँ। कहाँ गे रहे हो? कहाँ गे रहे? कहाँ गे रहे? ये कइसे चढ़ जाही का जी मोर ऊपर? बड़ा विचित्र हे। मैं माई लोगन मन के चाल ल अच्छा जानथों। काला जानत हो, काला जानत हो, काला जानत, काला जानत हो। रंग रंग जइसे अभी आथस गली डहर ले, अब वो काला जानत हे। वाह, वाह रे नारी। हम माई लोगन मन के चाल अच्छी तरह जानथन। दू पैली भात ल रांधथो परइल ढांक के, अउ एक मिहक मन देखत हे तो भुलकी बल झांक के। ओला देखे हो, ओला देखे हो? हैं? ओला देखे हो? अदाव बल भले। हम एक टुरा मन देखे हन। हाँ, लोकेश, लोकेश, अरे लोकेश। कहाँ हे जी लोकेश? ए लोकेश, ए बाई ले जाते हैं भैया, मैं नहीं रखों आज ले। एला अभी निकालत हों, ए मोर लाइक नहीं। आदमी ला आदमी नहीं देखे। एकरा या, एकरा। ले वो यार। एकरा या, एकरा। आई ले। ले, ले, धरो, तिही जमा डारा। अरे लाख तक नहीं लगे। तुम ला, राम के राम की चलो। वो क्या करो? एकर आदत ला देख। इसने माई लोगन होथे का? दाई हो, तुंहर घर सियान आत होही, त एक लोटा पानी धर के निकलत हो, मुंह भर जबान मीठा देत हो। अब हमर घर के देख, घर में अमरे नहीं हो, पड़ पाड़, पड़ पाड़, पड़ पाड़ करत। हाँ, मैं नहीं जानत हों तुंहर चाल ला। काला जानत हस? जानत हों, जानत हों। काला जानत हस? क्यों नहीं करा? हाँ। एक पैली मेरकुल ला कुटे ल गे मूसर में। हाँ, हाँ, हाँ। एक पैली आदमी हे। ए डोकरी, मैं ये तोला कथों, हाँ। कब देखे त मोर पइसा ले जात। आई त टूरी मन ला पान खवात रहे। अरे, वो नतनीन के हे के बिचारी मन हा, वो मन कथे, "बबा, काय नतनीन होय से?" कथों, "अरे, हमला पान खवाना हे," कथे। मैं केहेंव, "अरे, नी खवात हों, तहूँ नी बने, काबर कि नतनीन हे।" अइसे कहि पान खवा दे, का हो गे? घर के लेके जाओ, उसे खवा जाओ। ये डोकरी, मैं तोला ये कथों, हम दोनों झन अइसने झगड़ा होत रहबो, त हमर घर के का हाल होही? अई, सही बात ला बोलत हो सियान। मैं ये तोला कथों, तोर पास अक्कल हे कि नहीं हे? तोर अक्कल ला कोई घास चरे ल गे हे भैंसा? अई त का हो गे त? अरे मैं आ हों, खेत डहर गे रहे हों, खेत डहर ले घूम के आ हों, वो पटेल बाबू करा बइठे रहे हों, कथे बबा, अरे अब्बड़ दिन में दिखे हे जी, बइठ ले कि तो ओकरे करा बइठे रहे हों मैं। आई तो वो इसने घलो नहीं बताते यार, खेत डहर ले आवत हों कहिके। आ हों, त कम से कम एक लोटा पानी ल देते, जय जोहार करते, त जय जोहार करे के बहुत दूर के बात, एक लोटा पानी घलो दे नहीं सकत। आई मैं का जानों सियान, हाँ। खेत डहर ले आथे, हाँ। तुमन चार के उठइया बइठइया, हाँ। एक आध कन जहूँ, एक आध कन नहीं बइठहूँ, हाँ। कइसे बनही? ये दे, अब कइसे बात ला समझे? अरे भाई, हमर मन के सियान आदमी मन के का काम हे? अरे जो संगत मिल गे उही करा बइठ गे, वो संगत मिल गे उही करा बइठ गे, समय ह कइसे कट जाथे तेकर पता नहीं चले। अब सियान मोर से गलती हो गे सियान। खुशी रहा। का बोल डरे सियान। ले, टंगिया मार ले, बसुला म सोलत हे। ये डोकरी, मैं ये कथों तोला, लइका कहाँ हे? अई लइका तभी आ रहिस हे, त वो बोलत रहिस हे, हाँ। गंगा जल गजात हों माँ, अइसे बोलिस हे। हाँ। अब त मैं केहेंव जल्दी आ जा बेटी के जल्दी बलाओ। अइसे का? आओ। ए सियनहिन, हाँ। मैं तोला ये कथों, महतारी के सिखोय बेटी कथे, हाँ यार। बाप के सिखोय बेटा कथे। हाँ सियान। है ना? हाँ। त तेहा लइका ला गंगा जल गा जान देबे, खेले ला जान देबे, त वो लइका घर के काम बुता ल कइसे सीखही? आई ले ना, त एक आध दिन घलो नहीं जाही। अरे एक दिन के बात होतिस त एक दिन, मैं जब भी आथों त लइका घर में नहीं रहय। आई नहीं तो रहय। नहीं रहय ना? हाँ। एक काम कर, लइका ल मैं खोज के लाथों, त जल्दी खाना बना के रखे रह। जाओ त जल्दी रहो। हाँ। चल, यहू लइका कहाँ गे होही, पता नहीं। अब कते खोजों, कते गली ल खोजों, अइसे लग जथे मोला। आ ले ले लइका, तहूँ ले एक आध ठेंगे ठेंगे हूँ, तब पता चलही। ए पूर्णिमा! कहाँ रहे लइका, भुसड़ुंग ले निकल के आथस? आई मोला कथस बाबूजी? हाँ। मैं तो अमरैया में खेले ल गे रहे हों गा। अमरैया में खेले ल गे रहे हस? ये अमरैया कते कर होथे बेटी? आज ले अमरैया ल नहीं जानिस बाबूजी? आहा, मैं ये अमरैया ल जानबे नहीं करे हों। ये अमरैया का चीज होथे? ओहो बाबूजी, ओ आमा बगीचा हावे ना, उही ला तो अमरैया कथे गा। उही आमा बगीचा ला अमरैया कथे वो? अरे नोनी, मैं तोला ये कथों, ये अमरैया में खेलत रहबे तो तोर ये जिंदगी चल जाही? नहीं बाबूजी। हैं? अरे घर के काम बुता सीखते, जवान लइका हो गे हस। अरे कोई डाहन सगा सील आतिस, बर बिहाव करतेन, अइसे मोर विचार हे। अउ ते अमरैया में खेले ला हस, इसने फबथे का? नहीं बाबूजी। नी फबे ना? हाँ। चल तोर दाई बलात हे, खड्डा जल्दी। ए सियानी। आई आगे बे। हाँ। अब त टूरी त नहीं आहे त? हाँ, जेब में धरे हों। अइसे अंते त देख गोठियाथों घलो का? मैं एक आध ठेंगिया ठेंगिया देते तइसे लग जाथे मोला। का हो गे त? अरे लइका हे, ये देख खड़े हे। आई त मैं का जानों, तुम आघू मा हो, अरे लइका काला होही। अब मैं काला बताओं, ये लगा, अइसा ना रही। ये दे लइका खड़े हे। पाँव परत माँ। बेटा, ले ना बेटी, तोर कारण में अब्बड़ गारी खात हों यार। आओ माँ। ते जल्दी जा, जाथस त जल्दी आए कर बेटी। आथों माँ। हाँ बेटी, सब बढ़िया ना? हाँ माँ। हाँ, ये दे। हो गे तुम्हर बातचीत? हाँ, ले ना, बात तो हो गे। बात अइसन हे। ले। अब लइका ह सज्ञान हो गे हे, हाँ। बर बिहाव करे के लइक हो गे हे। होई तो गे। मैं कोई ढंग ले सगा सिलजा जातिस, त नोनी के बिहाव ला कर देतेन, अइसे मोर विचार हरे। अइसे? हाँ। का बोलत हे बेटी? हाँ माँ। आई तोर बाबू हा, ओई डहर ले सगा तो सोदर आ जाही तो शादी निपटा देथे बोलत हे यार। आई माँ, मैं तो अभी अउ पढ़ना चाहत हूँ यार। आई, ओला अउ पढ़े के इच्छा हे यार। हाँ। अब तोर बाबू का कही कोन जनी यार। आई मोरो तो इच्छा हवे पढ़ाई के। माँ, बाबूजी ले मोर पढ़ाई के बारे में मना ले ना माँ। आई वो तो अउ पढ़हूँ बोलत हे। अउ पढ़हूँ कथे, हाँ। लेकिन मोर विचार नहीं हे पढ़ाई के। काबर, एक तो मैं गरीब आदमी, बनी भूती करके मैं जतिक पढ़ाएंव ततिक, हाँ, पढ़ा डरे हूँ। अब काला मैं लांव, कहाँ से लांव पैसा कौड़ी, कहाँ हे पैसा कौड़ी, बता तो। ले ना, पढ़हूँ बोलत हे, पढ़ाबो वो। ये ह कइसे फुगड़ी अस नाचथे गा, पढ़ाबो। अरे एक झन लइका को पढ़ाबो, यहाँ दे गहनिया हे, गुरिया हे, यहाँ दे मंगलसूत्र हे, सब बेच के पढ़ा दे। ले देखे, अब हिम्मत नहीं हारे के, वो हिम्मत नहीं हारे। कथों मैं डोकरी तोला, हाँ। ये रुपया माला कहाँ के? ये रुपया माला? हाँ। आई मोर दाई घर के। अब ये पहुंची कहाँ के? यहू अरे मोर दाई घर के। अब ये करधन कहाँ के? आई यहू मोर दाई घर के। अब ये लइका कहाँ के? आई यहू मोर दाई घर के। अरे, क्या बताओ, कइसे लग जाथे? तभे मैं कथों ये लइका कइसे डंग डिंग ले बाहर गे हे, अउ मोर सकल सूरत में नहीं हे कहिके। आई तुमन समझो नहीं यार। का हो गे? धक्कर धक्कर पूछू वइसने, हाँ। तो वइसने निकल गे। सही बात हे का जी, ले हो जाथे। हाँ, ए नोनी। हाँ बाबूजी। तोर पढ़े के विचार हे? हाँ। तोरो पढ़ाई के विचार हे? मैं कहत हों नहीं पढ़ांव कहिके। अब इकर दोनों के विचार हो गे पढ़ाई के अउ पढ़े के। त इकर दू ठो मत हो गे, मोर एके ठो मत हे। अने पलना भारी इकर हो गे, त ये मोला साथ देहूं। हाँ, चलो ठीक हे, तोर पढ़ाई के विचार हे, अब एकर पढ़े के विचार हे, एकर पढ़े जाए के तैयारी कर। अउ सुनत हस डोकरी? आई, आई, ये ले। अब ये डहार नहीं पढ़ा के मैं सोचत रहे हों, बने शहर जगह में पढ़ातेन का, अइसे कहत रहे हों। रायपुर जान दे ना यार। हैं? रायपुर में जान दे। अरे तो रायपुर शहर ला हमन नहीं देखे हन तो। आई नहीं देखे हन, लइका के परसादे में हम भी देख डारबो यार। अइसे का? हाँ। अच्छा, ले ठीक हे, तोर मन बन गे हे, ले ठीक हे, रायपुरे में पढ़ाबो। हाँ, ले। ए बेटी। हाँ बाबूजी। देख तो बेटी, आज एक झन ते बेटी। हाँ बाबूजी। है नहीं? ते कहत होबे कि मोर दाई ददा मन हा मोर बिना कइसे जीही, अइसे कहिके। हाँ बाबूजी। है ना? हाँ। लेकिन ते एक एक झन नहीं हस बेटा। हाँ। ये जम्मो बइठे हे ना, ये मन हा, हाँ। एक आवाज देहूं बेटा, सब्बो मन आ जाही, सब्बो मन मोरे चले का हे। हाँ बाबूजी। है ना? हाँ। कथे बेटा, जिनगी के रद्दा बेटा, खोदरा अउ डिबरा रे, देख सुन के चलबे बेटा, खोदरा अउ डिबरा रे। बेटा, बाबूजी। ये जिनगी के रद्दा हे, ते अब्बड़ लंबा हे बेटा। हाँ। अपन रद्दा म आबे, अपन रद्दा म जाबे। तन अउ मन लगा के पढ़ाई ला करबे मोर बेटा। हाँ बेटी। हाँ बाबूजी, मैं ये गरीब माँ बाप मन के ते लाज ला रख लेबे मोर बेटा। हाँ बाबूजी। बेटा, तोला रायपुर शहर पढ़ाए बर भेजत हों बेटा, लेकिन मोर लाज ला रख लेबे मोर बेटा। हाँ बाबूजी। जा मोर बेटा, बेटा, लेकिन, हाँ। एक ठो मोर बात ला ते हा ध्यान लगा के सुन ले बेटा। हाँ। गरजे बेरा रे संगी, हाँ माँ। गरजे बेरा रे संगी, मन ला झन हार गा। पढ़े बर जाबे ओ बेटी, जिनगी डार। पढ़े बर जाबे। ए संगी, मन झन हार गा। गरजे बेरा रे संगी, मन झन हार गा। पढ़े बर जाबे ओ बेटी, जिनगी डार। पढ़े बर जाबे ओ बेटी, जिनगी डार। पढ़े बर जाबे ओ बेटी, पापा रे बाबूजी। पापा रे माँ। जा बेटा, जा बेटा। माँ। जा बेटा, चिट्ठी भेजत रहिबे बेटा। हे सियनहिन, देख तो, लइका ला रायपुर शहर पढ़ाए बर भेज देन सियनहिन। हाँ सियान। टुकुर टुकुर सुरता आही लइका के डोकरी, है ना? पर लइका के चिंता ला करबो ते नहीं बने। नहीं बने डोकरी। हाँ। अरे, लइका ल पढ़ाए भेजे हन त लइका के पढ़ाई बर पैसा चाहिए। वो तो बात जरूरी हे, सियनहा। डोकरी, अभी धान लुए के दिन आथे। कोनो करा बनी भूती करके लइका बर पैसा सकेलबो, तभे लइका पढ़ सकथे। है ना? आई, चलो, काकरो घर माटी वाटी खुले हे बोलत हे। हाँ। माटी खने चल देते। ये तो बढ़िया बात हे सियनहिन, इही ले कथे सियनहिन। मैं लावत हों रापा बिछौवा ला। ले ला, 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 ला। वाह। बढ़िया। ले चल। चलो। रे। हे सियनहिन, आज हे गाँव में हम बनी भूती करके अपन पेट ल पाल लेबो। हाँ यार। है ना? हाँ। कतिको कमाथों तब ले, कतिको कमाथों तब ले, ये पेट नहीं तो भरे रे कन्हा। अब बिंदेरा ल धर के कहतो चली देते का रे कान्हा, बिंदेरा ल धर के कहतो चली देते का। कतिको कमाथों तब ले, कतिको कमाथों तब ले, पेटे नहीं तो भरे रे कान्हा। बिंदेरा ल धर के कहतो चली रे कान्हा, बिंदेरा ल धर के कहतो चली देते का। चली देते का रे कान्हा, बिंदेरा ल धर के कहतो चली देते का। चल सियनहिन, चल। चल।